सब बकरी के चरवाही में देखी बकरी चरावतनी। देखिए 4 गो बकरी बा। ये इतना दूर खेत खाली बा, बाकी सब बधार बा। आगे देखी सब धान के खेत। चारों बगल से धान के खेत। बकरी देखी, 2 गो और बकरी के चरवाह लोग बा। तो ये बकरी बा चारों और 10, 20, 30, 40 हजार के बा। एगो है उजरका खसी बा 10 हजार के। आई करियका पाठी बा, एगो 10 हजार दाम बा। आ हौ 2 गो बकरिए बारी स। तो दोनों 40 हजार के संपत्ति बा। घड़ी बकरी में बड़ा फायदा बा। बकरी या लकड़ी दुए गो में फायदा बा ज़्यादा। तैसे बकरिए पोसाता। देखिए साँझ के बेरा भयल। अब हमनी जा तानी स। कुछ लोग खेत में खाद छींटता। देखी भले खाद छींटला से खेत उसर हो जाए, कोनो बात नहीं। देखी फसल कितना बढ़िया बा। अब कि भगवान के कृपा भइल बा कि फसल ही फसल बा। चारों बगल हरा भरा धान के खेती देख के किसान के मन तो बड़ा खुश हो जाता। मन हो गईल खुश, लेकिन लोग काम करता बेबूझ। इतना ना खाद मार देता कि खादवा हो जाता खेतवा उसर।